वर्षी वो पैदल पैदल आरे छ, तो खरोखर सेवा भाया वंदेर मनोकामना जत हाक माररे वत सेवा भाया वंदेन हजर वेरो छ। तो आपणेन भी यासो योग मळो वंदेर सेवा करे। कारण के मेले छ, संत येती घरा तोची दिवाळी दसरा। आज आपणे ये चार पाच गामे माई जसो काई दिवाळीरो सण वाटरो छ। परभातीती से माता भगिनी स्वयंपाकेन से चुला मांडन स्वयंपाक सुरुवात करनाकी, जसो काई दिवाळीरो सण साजरो वेरो छ, असो सण साजरो करेन की वाटरो। ये आज आपणे ये पाच गामेर सेवा माई से वाडन करी भी जाग जाग सेवान उभे रे जाव। कारभारी होता, आवाज देऊन। महाराज इथे बोलत। हा, पालखी पूजा चालू छ। पूजा वर्गाचं आरती सुरुवात होणार छ, भोग लागलेला छ। नंतर महाप्रसादाला सुरुवात होणार छ। पूजा करायचं ना आरती। एकदा लगन द्या, रमेश घ्या ना। महाराज, आखी जरा भाडन रगड बारकी आम्ही सोबत नाही। हानू रगड हानू। ध्यान एवढं काढायलो। लोणी पटको बचा। अरे बाप। इकडे टाइम लागेल जेवण बरोबर, मोटरसायकल चलते काही फरक पडतो। मोटरसायकल। पण आम्हाला किती, आम्हाला कुठे? एक तो वाटे हा, हा, हा। सामान तो आहे तो, टाळ नाही आहे, आम्हाला पूछतोच म्हणे की आपण। बारे लोक आम्ही सेवा। अरे, एवढी। अजून एवढी। अजून या तो, अजून। Claro, claro. पाणी चालू। राजाधिराज महाराज, जगेरो दाता, गोरूरो पालनहार असो प्रभु सेवा भाया अथक प्रयत्न करताणीन, भक्तीन साथ देताणीन, असे महामेरून जन्मेन लाई याडी सगुणा, याडी जगदंबा, बाल ब्रह्मचारी अखंड उपवासकारी गुरुरो कैवारी, सेन प्रेरणा देवाळो, आपणे गुरु सारू अखंड भूको रेताणीन तपस्या करन आपणे छोडन चले गे डॉक्टर रामरावजी बापू गुरुवर्य, वनुरे चरणी नतमस्तक वेताणीन, बामणलाल बापू, सुकालाल बापू, जेतालाल बापू, ए सारी देव देवताओन नमन करताणी। भाई वो हमारो एक देवीदास जी महाराज सादो भोळो मनख्या, पण वो ये पालखीर संकल्पना उनोर माथे माई आणि उनोर श्रद्धा रे की म अंगाडी पगेती आवते ते वो उनोर चार दिवस डायसाणे मनख्या बळ जाओ आणि पगेती आवो। हनु करतू करतू चालो नी पछ आपण काही करा, थोडा एक बापूर एखादी प्रतिमा ले जावा आणि ओर पूजन करते करते जावा। बस वो माथे पर हाई वठाए, छोटी सी पालखी बनाए, माथे पर वठाए आणि यू करताणी 5-6 साल चाले हो। आणि ओरे बादेर माई हम, मन जको पालखी वाट लगायन बलाय गरीबेन, मई बारक्यासोज वनूर छिचारो सरकेच आपण, या तो कोई मोठो नानक्या रेनीच। पण पालखी वाट लगायन बलाय तो पालखीर माई मार कल्पना है बा, रथ तुकाराम महाराजेरो रथ निकळच, पंढरपुरेरो ज्ञानेश्वर माऊलीरो रथ निकळच, एवढी मुक्ताईर दिंडी निकळच, गजानन महाराजेर दिंडी निकळच, आवडा आवडा रथ बळान जारे छ लोक, तर आपण एखादी छोटोसो रथ कोनी करता हो काई भा तयार? तो हाई संकल्पना वदन मांडे साहेब मा। आणि पछ वो से तांडेवाळ ओम भळगे, पंचक्रोशी माईर से केलागो, आपण जेर मनेम आव जको पेटीम नाखे। आणि हाई आतेरो हाई रथ तयार हुयो। आणि हाई रथ आब जको आता आयो आणि येर माई खूप काही अब संख्या वाढगी, भक्तगणेर संख्या वाढगी। आणि 8-10 लोकुरो नियोजन करतू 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 तमा पर जकोण अब हजारो लोकुरो नियोजन करेर बोजा बढगो। परंतु तम ये बोजार माई कत्ताई कमी कोनी पडेचो। खेरडा, वारडा, खापरदरी आणि गिरडा, ये चार पाच नगरीरे तांडेर जे नायक, कारभारी, हसाबी नसाबी, पुढारी, तरुण मित्र मंडळ, क्रीडा मंडळ, जे बी काही माई सहभागी छ, ये अगदी दिलो जानेती सहभाग हुए आणि ये दिंडीरो सेवा भायार सेवा किदे, पारब्रह्म जगद्गुरु रामराव बापूर सेवा किदे। आणि ये माई सेवा माई भगवान छ, हाई तम शोध लिदे। आणि येरे बद्दल म भाई वो तर जास्त न बोलते हुए तम जो ये आजेर जे सेवा दिने, हानूच तमारा हातेती सेवा घड। पारब्रह्म जगद्गुरु सेवा भाया तमार नगरी पर हमकास छेंडी रखाड। तमारे बाल बच्चा, तमार शिक्षणे बाळ, तमारे बेटी बाळी, येनुरो सेरो खूप काही कल्याण व। आणि याडी जगदंबा तमारे नगरीन पुन्हा पुन्हा हरीभरी कर। वो नगरी माई कोई प्रकारेरो अन धनेरो तोटो न रखाड। आस मनोमन इच्छा प्रगट करताणी मारे दी शब्देन आता थांबू छु। जय सेवालाल, जय गोर। भगवान सेवा भाया, सेवा भायार से भक्तगण आणि याडी मर्यामा सेन मा पेलो नवण करतो हो। आता बेटे जको मन तो असो वाटच तमने धन्यवाद कतरा को दिने तो ओतरा बी कमी छ। आणि पेलो धन्यवाद एक छ की तम ये चार पाच गामेरो जे एकोपा करो छो, नायक, तमार हाई घणो विशेष। आज घरे माईती भाई भाई विचार कोनी रो। तम अतरा भले एक मेळेती आणि अतरी सेवा दोचो की हम तमार मुंडे पुरता कोनी केरे हम। अतरी सेवा आणि अतरा शिस्त हाई हमने कतीच कोनी मळो। तो अब जास्त बोलेर काई छेनी, सेवा भायान अतराच प्रार्थना छ। ये हमारे पंचक्रोशीर तांडेवाळ लोकुन सेवा भाया सदा तारे छत्र छाया हेट रखाड आणि आरोग्यती बचाव, रोगेती बचाव आणि सदा घरेर माई सुख शांती रखाड। आणि तमार सारी जे यात्रा आए हुए से घर रेगे जको सेन सेवा भाया कंती हम आशीर्वाद मांगन की से सुखी को रहिए, असो हम भगवान सेवा भायार चरणे एक प्रार्थना कराचा। बेटे हमारे, ये हमारे वारडारे विंदल भैया, तम नेहमी चेहराती हम तमने सेन ओळखाचा, मात्र नामेती ओळखानी। हमारे विष्णु भाई हमारे प्रचलित आणि से तम आता सेवाधारी हमारे तरुण मंडळ काही छिदार सेवा किदे। हमने नहीं तम जतरा तमने धन्यवाद देने वतरा कमी छ। आणि भगवान तमने सेन सुखी रखाड आणि आंगेरे साल आपण से आता रेणो आणि हम बी तमार माई रेणो। आणि एकच हमार इच्छा छे की हमने न तमार सेवा कधीतरी घडेल चाहे। हम एका तमने बलावा छा, तम आवजो, अतरीच हमार शेवटेर विनंती छे नायके उंडून। आते नायक, कारभारी, सरपंच, पटल्या, से ग्रामस्थ, से लोक, अतरा भाईक वाटे, हमने अतरा भाईक वाटे, हम तमार होडा काई पटेती कमी छा। अतरा तमारो भाव सेवा भाया पर छ, अन हाई तमार यात्रा हर साल हानो आनंदेर माई पार पाणो, अतरा सेवा भायार चरणी, याडी जगदंबार चरणी प्रार्थना, अतरा बोलतो हो, थांबू। जय सेवा। पुढे लाड उभरो, बराबर। हमार पुढे लाड मदत करो।